लोकसभेत राहुल गांधी हांणी केल्ल्या स्टेटमेंटा वयल्यान देशभर बोवार पडलो. काँग्रेस फुडारी राहुल गांधी हांच्या विरोधात फोंड्या पुलिशेंत कागाळ नोंद केल्या. धार्मीक भावना दुखयल्ल्या खातीर हिंदू नेते राजीव झा हांणी राहुल गांधी आड कागाळ नोंद केल्या. राहुल गांधीन देवांच्या अभय मुद्रांची काँग्रेसीच्या पक्ष चिन्हांकडेन केल्ली तुळा योग्य न्हय. एका निवडून आयिल्ल्या खासदाराक असले सोबून दिसना अशें हिंदू नेतो राजीव झा सांगता. नमस्कार, जय श्रीराम, हर हर महादेव. आम्ही पळयता की राहुल गांधी जे आसा पळय ते पार्लियामेंटान हिंदू हिंसक, हिंदू असत्य पसरयता, हिंदू नफरत पसरयता असले वर्ड्स जे आसा ते पार्लियामेंटान यूज केल्या, विच इज व्हेरी व्हेरी रॉंग. आमकां हर्ट जाता. इतलेच न्हू तर तेणी शिवजी जे आसा, महादेव जे आसा, महादेवाची तुलना जी आसा ती गांधी वांगडा केल्या. महादेवाची अभय मुद्राची तुलना जी आसा तेणी काँग्रेस पार्टीच्या निशाणीचेर केल्या. काँग्रेसचे जे पंच हात पंजो दाखयता ते म्हणटा की ते शिवजीचे पंजो म्हणून ते दाखयता. गुरु नानकाचे जे पंजे दाखयता, अभिमुद्रा जे दाखयता ते म्हणटा की हे काँग्रेसीचो पंजो म्हणून. सो दिस इज व्हेरी व्हेरी रॉंग. आणि हे हर्ट जाता की एक इलेक्टेड मेंबर ऑफ पार्लियामेंट ज्याका हिंदूंनी सुद्धा वोट दिल्या तो त्या हिंदूक सुद्धा जो आसा हिंसक आणि नफरत करपी, नफरत फैलाने वाला आणि असत्य फैलाने वाला बंदा ऐसा जो बोला हुआ है, तेंच्यांनी जे सांगले हे सामकेच चुकीचे आसा. सो त्या खातीर हांवें जे आसा फोंड्या पुलीस स्टेशनाचेर कंप्लेंट केल्ली आसा. आणि आयज हांव DYSP जे आमचे मिस आदी हर्शील आसा, आदी हर्शील ती जी आसा तेंचे कडेन हांव मेळ्ळो आणि तांकां मेळोन तांकां हांवें हे सांगले की हे कंप्लेनीची FIR रजिस्टर जावची. सो तेंच्यांनी म्हटलें की इन्क्वायरी चालू आसा, ते सुपेरियर जे आसा SP तेंचे कडेन उलयतले आणि बेगीनचे बेगीन हेजेर FIR रजिस्टर जातली. राहुल गांधी हांणी महादेव, प्रेषित मोहम्मद, येशू ख्रिस्त, गुरु नानक अशा वेगवेगळ्या धर्मातल्या महापुरुषांची चित्रां लोकसभेत हाडिल्ली. या महापुरुषांनी भिवू नाकात, दुसऱ्यांक भय दाखोव नाकात अशी शिकवण दिल्ली. मात भाजपान देशभर भयाचे वातावरण निर्माण केल्ल्याचो आरोप राहुल गांधी हांणी केल्लो. भाजपान अल्पसंख्यांका विरोधात हिंसेक प्रोत्साहन दिल्ल्याचे राहुलान म्हणिल्ले. स्वताक हिंदू म्हणपी भाजपावाले हिंसा आणि द्वेष पातळायतात, ते हिंदूच न्ही अशें म्हटल्या उपरांत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी हिंदू समाजाक हिंस्त्र म्हणप चुकीचे आशिल्ल्याचे प्रत्युत्तरात म्हणिल्ले. क्योंकि ये देश अहिंसा का देश है. ये देश डर का देश नहीं है. तो हमारे सारे के सारे महापुरुषों ने अहिंसा की बात की, डर मिटाने की बात की. डरो मत, डराओ मत, डरो मत, डराओ मत. और दूसरी तरफ शिव जी कहते हैं डरो मत, डराओ मत, अभय मुद्रा दिखाते हैं, अहिंसा की बात करते हैं, त्रिशूल को जमीन में गाड़ देते हैं. और जो लोग अपने आप को हिंदू कहते हैं वो 24 घंटा हिंसा हिंसा हिंसा, नफरत नफरत नफरत, असत्य सत्य असत्य. आप हिंदू हो ही नहीं. Just get me that picture of Shiva. Yes, I'm inside Speaker's office. हिंदू धर्म में साफ लिखा है, सत्य के साथ खड़ा होना चाहिए, सत्य से पीछे नहीं हटना चाहिए, सत्य से नहीं डरना चाहिए. अहिंसा हमारा प्रतीक है. अभय मुद्रा ऐसे कीजिए, ऐसे कीजिए, अभय मुद्रा. ये विषय बहुत गंभीर है. पूरे हिंदू समाज को हिंसक कहना ये गंभीर विषय है. ब्युरो रिपोर्ट, गोमंतक TV.